बिलाड़ो बलिराज रो। आहा। और वटे आई जी रो धाम। धाम, धाम। गंगा खड़ूके गोरवे। आहा। वटे नितरा करो रे स्नान। स्नान। तो राम जी, अरे। आ बिलाड़े आई माता री कथा है। आहा। आप सभी भगत बड़े ही प्रेम हुणो। सुणो, सुणो। ए उतरी खंडा हूँ देवी उतरी रे, आया भियोणे कोई गाम। ए उतरी खंडा हूँ देवी उतरी रे, आया भियोणा रे माई। यो आवे रे भियोणे हेलो मारियो, थोड़ो पाणीड़ो पिलाव। हे आवे रे भियोणे हेलो मारियो। भले, भले। अरे वाह राजू जी, जोर का वाह। आहा। अरे आगी रे बळदां ने बूढ़ी डोकरी, इणरा टाबरिया मरी जाई। यो आगी रे बळदां रे बूढ़ी डोकरी, इणरा टाबरिया मरी जाई। ए धूप रे खेवा ने सेवा में ही करा। लागो भवानी रे पाव। ए आरो दे जगदम्बा भेळी आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो राम जी केवे, अरे। उत्तराखंड हूँ भवानी उतरे। आहा। आया है भियोणे गाम। गाम, गाम। आवे भियोणे हेलो मारियो। मारियो। अरे बेटा, थोड़ो पाणी वे तो पिलाओ। पिलाओ। माता जी तिरियो मरता आया है। आहा। घणी तिरसालू बूढ़ी डोकरी। जय जय। और थोड़ो पाणी वे तो पिलाव। पिलाव। आगी बळदां बूढ़ी डोकरी। आहा। किणरा टाबरिया मर जाई। ए डर जाई। तो राम जी। अरे। आवकारो नी मिलियो माता जी ने। आहा। क्योंकि हाथ हाथ लंबा केस। अरे। ए दोत लटके। आहा, विकराल रूप करियोड़ो। विकराल रूप करियोड़ो। एड़ो ने कुण माय आवा दे भाई? अरे। तो उण टेम रा भवानी ने थोड़ी रीस आवे। आहा। और भवानी उठे वचन भाखे। भाखे। और बेर कोई बात हो। अरे, बड़े, हल्लो आगे। अरे कण रे कोटा रा बेला कांकीरा, धन रा बिछुड़ा ने नाग। यो कण रे कोटा रा बेला कांकीरा, धन रा बिछुड़ा वो नाग। ए भयो रा भाटा रे थोरे ओ वीसी। अरे, अरे। गायों ले गावेला छोर। यूं घोड़ो रा बेला रे कोई रोजीड़ा। अरे। बीरा धूप रे खेवो ने सेवा में ही करा। अरे करा। लागो माताजी रे पाव। आहा। खंबा भेळी आवीजो। आवो बिलाड़ा री माई। ए मोटी रे माळा तो आई नाथी री। बोले आई मात की। जय हो। तो राम जी। अरे। उण टाइम भवानी वचन भाख्यो। भाख्यो। ए बीरा। अरे। पाणी नी पिलायो, आवकारो नी मिलियो। हाँ, हाँ। भेयों रा भाटा थोरे होवसी। जय जय। और धन रा बणेला बिछूड़ा ने नाग। नाग, नाग, गोगो जी बाणी। कण कोठा रा वेला काकरा। आहा। ए बीरा वचन झूठो नहीं जाय। नहीं जाय, भवानी वचन भाख्यो। घोड़ों रा बणेला कोई रोजड़ा। आहा। वटे कोपिया आईजी my. My. एड़ो वचन झूठो नी जावे। अरे। अब दन ऊगे परभात री वेळा वे। आहा। और मोटा मोटा सरवा लेन गायों दोवण ने जावे। जावे, देखो। तो वटे भाटों रे माथे थापो लागणी चालू हुई। होया भाई, होया। ए तो भेयों रा भाटा वे गया। हो गया। कियो रे हालो गायों रे हेर पारो। हाँ, हाँ। अब गायों वटे जावे तो पूछड़ो ही कोनी। कोनी, सोर ले गया। सोर ले गया। अरे। कियो रे भाई घोड़ा लेन लारे हालो। हाँ, हाँ, बार बार। तो वे तो लातों फेंकणी चालू करी, रोजड़ा वे गया। हो गया, लील गाय बणिया। भेयों रा भाटा वे गया। आहा। और धन रा बणिया बिछूड़ा ने नाग। नाग, नाग। घोड़ों रा बणिया वटे रोजड़ा। आहा। ए बीरा कोपी जगदम्बे my. My, my. धूप खेवां सेवा म्हे करां। अरे बकरा। और सिर पर आई जी रा हाथ। हाथ। आरो दे जगदम्बा वेगी आवजो। आहा। हे आवो मारी बिलाड़ा री my. My, my, Bhavani. इतरो करतो ही। अरे। भवानी वठूं रवाना होया। हो गया। और आगे कोई तो सियोणे गांव आवे बेर कोई बातां। बड़े, बड़े। वाह, बगदाराम जी वाह। अरे वठूं आगे ओ मजियालिया। आया सियोणे कोई गाम। ए वठूं आगे भवानी आलिया। आया सियोणा रे माई। यो हळिया रे खरतोड़ो ने हेलो मारियो। भले, भले। बेटा पाणीड़ो पिलाव। ए हळिया रे खरतोड़ो ने हेला मारियो। माजी पाणी रे पीवो ने ठंडी माटी रो। बैठो खेजड़िया री छाव। ए पाणी रे पीवो ने ठंडी माटी रो। बैठो खेजड़िया री छाव। अये धूप रे खेवां ने सेवा म्हे ही करां। लागो माताजी रे पाव। ए आरो दे आई जी भेळा आवीजो। अच्छा। बोले आई मात की। जय हो। तो राम जी। अरे। वठूं भवानी आलिया। हाँ, हाँ। आया है सियोणे गाम। गाम, गाम। वठे चार भाई हळ खरे खेत रे मोय। हाँ, हाँ, कोकड़ में। कोकड़ में हळियो खरे भेलो पारियो। अरे। हळिया खरतोड़ो ने हेलो मारियो। खमा, खमा। सुणो बेटा मारोड़ी बात। बात, बात। घणी तिरियालू बूढ़ी डोकरी। आहा। ए थोड़ो पाणी वे तो पिलाव। पिलाव। तो तीन भाई बोलिया कि भाई अठे पाणी तो है नी, एक ही मटकी लायोड़ी। आहा। चौथोड़ो भाई है जको सत्संग में जावतो। अरे। विचार कीधो कीं नी वे तो भाई आवकारो तो देवो। हाँ भाई दो। उण टेम माताजी ने बुलाया है। आहा। पाणी पीवो ठंडी माट रो। अरे, अरे। पाणी पीवो ठंडी माट रो। आहा। माजी बैठो खेजड़ियां री छाव। छाई, छाई। बूढ़ा माताजी ने हेलो मारियो। आहा। ए माजी बैठो अण खेतां रे माय। आया, देखो। माताजी गया है। अरे। कियो रे माजी, पाणी तो कोनी है, बाकी में थोड़ो थोड़ो करने लावो न पावो। आहा, सेवा करो भाई जेड़ी। वे जेड़ी सेवा करो। अरे। उण टेम भवानी कहे, आहा। कि पाणी तो मने दिखे भाई। अरे। दौड़ो कूद आगे जावजो। जो, जो। वठे नाडो हिलोळा खाय। आया। थे ई पीजो ने बळदिया पावजो। आहा। वठे बोली जगदम्बे माय। आया, भवानी फरमाए। ज्यूं दौड़ो कूद ने पेले पारे जाए ज्यूं तो नाडो भरियोड़ो। आहा, देखो। मीठो अमृत पाणी पियो है। अरे। और पाछा आवे ने देखे ज्यूं तो माजी वठे एक वरलो लगा दियो। लगा दियो, देखो थे मोटो। भाइयों ने विश्वास आयो रे कोई डोकरी बैठी चमत्कारी देखीजे। आहा, देखो। उण टाइम कियो रे माताजी मोरे घरे हालो पामणा। अरे। माताजी ने घरे ले गया। आहा। रात वासो लियो। लियो भी लियो। अब भवानी बोलिया कि भाई आज रो भातो तो मैं लेगो। लेगो, थे घरे मजा करो, वाल लियो कियो। आज बीज रो अगतो पाळो कोनी। आहा। तो उण टाइम भवानी कोई करे। अरे। मनसा रूपी करियो बाटियो। आहा। और दिया वठे करसो ने जिमाई। जिमाई, जिमाई। परचो बतायो भवानी जोरी रो। आहा। ए आ तो बिलाड़ा री माय। आया, देखो। एड़ो भवानी परचो बतायो। आहा। मारे नो मोरा कण बले वावजो। आहा, मोती। और कण खूटेला नाई। नाई। मन फरमावे माजी बोलिया। आहा। ए तो एड़ा माजी रा रे सिलाण। सिलाण भवानी रा। एड़ा भवानी रा हेलाण है। आहा। अब इतरो करने भवानी वठू रवाने वे। अवश्य। और आगे कोई तो डायलोणे गोम आवे। आहा, पाली जिला में। और पाली जिला रे मांय डायलोणो गोम आयोड़ो। आहा। उठे आवे ने कोई तो होमरो ने जगावे ने बेर कोई बातों। बड़े से बड़े, वाह बगदा राम जी वाह। अरे वठो आगे ओ देवी आलिया, आया डायलोणे गाम। ए वठो आगे भवानी आलिया, आया डायलोणे वो गाम। ए आवे रे होमरो ने हेलो मारियो। अरे, अरे। अच्छा। अरे होटरे लेने तो होमर आविया, कणरा डरावो ये बाळ। अये आगी रे बळदां ने बूढ़ी डोकरी, जावो गोमती रे बार। यो धूप रे खेवा ने सेवा में ही करा, लागो माताजी रे पाव। हे आरो दे जगदम्बा वेगी आवीजो। हे। बोले आई मात की। जय हो। तो राम जी। अरे। डायलोणे गांव में माजी पधारिया। पधारिया। होमरो री पोळ। आहा। अबे होमरो ने हेलो मारियो। मारियो। ए बेला बेटा खोले नी थारे आगळ पोळ। पोळ, पोळ। तो उण टेम होमर देखे जी तो वो रूप। आहा, बड़ो भयंकर। बड़ो भयंकर विकराल। अरे। हाथ हाथ दांत वधियोड़ा माजी। गज। और गज गज लंबा केस। केस। मोरा टाबरिया मर जावसी। आहा। हे भवानी, देखे थारोड़ो वेश। वेश। फोटा लेने हंबर उठिया। अरे। ए अठे जाती रे। आहा, देखो। माताजी जाइन कियो, भाई, मारे रातवासो लेणो है। लेणो। पण हंबर तो मोने नी। हेलो। तो उण टाइम भवानी है। अरे। वचन भाखे। आहा। कुल में रे जो थारे बांझिया। बांझिया। कुल में रे जो थारे बांझिया। आहा। और टूटो वेला परिवार। परिवार, परिवार। इण वचनों ती माजी बोलिया। आहा। ये बीरा येड़ा भवानी रा रे सेलाण। सेलाण। एड़ा हेलाणों ती माजी बोलिया। आहा। धूप खेवो सेवा में करो। करम करो। और लागो आई जी रे पाव। ए लुल्लू। आरो दे जगदम्बा वेगी आवजो। आहा। हे आव मारी बिलाड़ा री my. My. तो अबे अरे। इतरो वचन करते ही माताजी डायलाणा गांव रे बारे। आहा। हिमाड़ा रे मोय आवे। आवे भाई। और उठे आईने भवानी एक परचो बतावे। आहा। तो बेर कोई बात हो। बड़े। हे हळ रो वरलो रे भवानी रो पियो, जोतों री कर दी रे साख। हे हळ रो वरलो ए देवी रो पियो, जोतों री कर दीनी साख। वटे हवलो री रोयण करी रो पिए। रो पिए, भवानी। अरे जीजीवड़ धरायो ये नाम। आहा। ए खमा रे खमा रे आई मात ने। अरे। अच्छा। देवी धूप रे खेवो ने सेवा में ही करा। अरे बकरा। लागो माताजी रे पाव। आहा। ए आरो दे जगदम्बा वेगी आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो भक्तों, अरे। उण टाइम भवानी बटे परचो बतावे। बतावे, बतावे। हळ रो वरलो देवी बणावियो। आहा। और जोतां री कर दी साख। साख, साख। हवलो री रोयण करने रो पिए। आहा। बटे जीजीवड़ धरायो नाम। नाम आज भी अमर। जीजीवड़ नाम धरायो। आहा। जिण वरला रे बटे आज भी भवानी रे दर्शन आवे। आवे लाखों लोग। मालवो मेवाड़ सब बटे निवे। आहा, डायलाणा गांव में। डायलाणा गांव रे में आज भी परचा है भवानी रा। बड़े बड़े। धूप खेवो सेवा में करा। आहा। और लागो आई जी रे पाव। पाव भाई। आरो दे जगदम्बा वेगी आवजो। आहा। हे आव मारी बिलाड़ा री my. आया। तो जोधाराम जी इतरो करने भवानी उठूं रवाने वे। होगे। और नारलाई गांव रे में आवे। आहा, देखो थे। उठे आवे ने भवानी कोई परचो बतावे तो बेर कोई बात हो। बड़े बड़े, वाह बगदाराम जी वाह। अरे परचो रे देने रे माजी आलिया, आया नारलाई रे गाम। ए परचो बतावे देवी आलिया। कपाट देवी खोलिया। दर्शन आई जी रही पाए। अरे जकल रा खोलिया कपाट। ए दर्शन भवानी बठे पाविया। अरे धूप रे खेवा ने सेवा में ही करा। लागो माताजी रे पाव। अरे आरो दे जगदम्बा वेगी आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो भक्तों, अरे। उण टाइम भवानी नारलाई गांव रे में पधारिया। पधारिया भवानी। उठे आवे ने जैकल रा कपाट खोलिया है। आहा, देवी। कई सालों बंद पड़िया। अरे। जैकल रा कपाट देवी खोलिया। खमा, खमा। और पोर रात में साजे स्नान। स्नान। वीरे पीपलिए माजी आविया। आहा। ए बीरा आई मारी बिलाड़ा री माय। आया, कृष्ण जगे। उठे आई ने वठे चौधरियों ने जगाया। आहा। कियो रे भाई, वेरो जोत रो। अरे, स्नान करनो है। पोर रात रो मारे स्नान करनो है। अरे। तो चौधरी डोकरा बोलिया कि माजी, वेरो तो जोत रो, पण अठे पछू पखेरू ने कबूतरा ने वे है जो तिरियो मरे। तिरियो मरे, माथे काळ पड़ियोड़ो। माथे काळ पड़ियोड़ो, पाणी है कठे? आहा। पछू पंखेरू तिरिया मरे माँ। जय जय। और कोनी मारे बेरा में नीर। नीर। पाणी कीकर थने पावणो। आहा। हे माजी, वेरा पीपलिया री तीर। तीर। पाणी कीकर पावणो। आहा। तो उंटे भवानी वठे परचो बतावे। बतावे। ए माजी, तोने हनोन ही करावता। आहा। पण पाणी है नी। है नी। तो भवानी उठे कोई तो परचो बतावे। अरे। और फेर कोई बात। बड़े से बड़े देखो। अरे नीचो रे लुळे ने बीरा भाळीजे। आहा। थारो वेरो हिसोला रे खाई। अरे नीचो रे लुळे ने थोड़ो भाळीजे। वेरो हिसोला रे खाई। ए थुई रे पीजे ने मने पावीजे। आहा। अरे जवड़ो रे पड़ियो ए देवी उतारी रे। ओ तो हलेला पण नाई। अरे जूरो रे पड़ियो ए देवी सुथारी रे। भागोड़ो हालेला ए नाई। यूं धूप रे खेवा ने सेवा में ही करा। लागो माताजी रे पाव। आहा, मोटी माला। अरे मोटोड़ी माला वो आई माती री। दीनी पुजारो रे हाथ। हे आरो दे जगदम्बा वेगी आवीजो। बोले आई मात की। जय हो। उण टाइम भवानी परचो बतायो। अरे। ए बीरा, आहा। थोड़ो नीचो लूण ने वेळा में भाळ तो खरी। अरे। नीचो लूळ वेळा में बहारजे। आहा। ओ वेरो हिसोळा खाई। खाई, खाई। हुई पीजे न बेलियों ने पावजे। पावजे। पण कोई काळों में नीर घुटेला नाई। नाई, भवानी दीधा वचन। भवानी वचन दियो भाई, काळ पड़े तो ही थारे पाणी नी थाकेला। आहा, देखो। तो अबे वे डोकरा बोले के माजी, जूरो तो हुता रे उठे पड़ियो। पड़ियो खाती जी रे। तो भवानी और कोई के? अरे भाई। बिना हवले बलद हालसी। आहा। ए माजी रा पक्का रे सेलाण। सेलाण। कलजुग में परचो वतावियो। आहा। ए माँ तो मोटी बिलाड़ा री माई। माई, माई। तो कई दिन तक वे बगैर जोतरी बळद हालिया। हालिया। और वचन भवानी रो अमर है जो वटे पाळतो रिया। आहा। अबे अरे। भवानी मन में विचार कीधो। आहा। कि भाई आगे कठे जावणो, हाल कोई सती है जे बराबर मिलिया कोनी। मिलिया कोनी। क्योंकि सतियों री सार लेवण ने तो माजी आया ज था। आया है मृत्यु लोक में। तो वटू कोई तो भवानी रवाने वे। अबे भाई। और कोई आगे बिलाड़े गांव में आवे। आहा। और बेर कोई बात हो। बड़े बड़े देखो। ए भवानी आया ओ आया मारे। आहा। बिलाड़ा री माये, आए बिलाड़ा री माये, जगदम्बा आया पामणा। ओ देवी आया, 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 अए पीलोड़ी रे परिभातो, माजी पीलोड़ी रे परिभातो, हथायों माथे बैठाई सोंदी री। ए बीरा मारा चारी रे, किया रा अठे जमीन देवीजो। ए भाईड़ा रेणो रेणो मारे। अए बिलाड़ा री माये। अए बिलाड़ा री माये। जगदम्बा माजी आविया। ए भाईड़ा धूपी रे, एवा कोई सेवा में ही करा। ए बीरा मारे लागो ही लागो, अणा आई जी रे पावो, अए माता जी रे पावो, अरो दे वेगई आवीजो। बोले जगदम्बे मात की जय। तो राम जी, अरे। उण टेम भवानी बिलाड़ा में पधारिया। पधारिया। माथे पीलोड़ी प्रभात। आहा। भवानी आया बिलाड़ा माय। माय। और माथे है पीलोड़ी प्रभात। पीलोड़ी प्रभात भवानी पधारिया। आहा, बिलाड़ा में। चौधरी बैठोड़ा हथायों माथे। अरे। अइने हेलो मारियो। आहा। पीला पल्लो री जाजम डालिए। जय जय। और दीना है अमल गुटाय। गुटाय। हथायों बैठा सब चौधरी। आहा। बठे बोली है जगदम्बे my. My, my. Bhavani आईने चौधरी ने केवे। आहा। के कोई घर सतियों रो वे तो बताओ। बताओ भाई। मारे उठे जावणो, रात वासो लेवणो। लेवणो। चौधरी कोई बोले। आहा। सती ब्राह्मण ने बाणिया। आहा। और सती बिलाड़ा रा लोग। लोग। सती केवीजे जीवण सीरवी। आहा। हे थे जावो नी जीवण री पोळ। पोळ, वण जेड़ो सती कोई कोनी। उण जेड़ो सती कोई नी है। आहा। अब बेटा, बेटा, बेटा पंच मस्करियों करे। अरे भाई। बिचारा रे कटे भागी टूटी तो झूपड़ी। आहा। और ठाट बाट कोई के तो कोई कोनी। कोई नी है। तो ई भवानी विचार करियो। करियो मन में। के देखे हालो तो खरी। हाँ, हाँ। उण टाइम भवानी कोई तो वठे जीवन री पोळ आवे। आवे भाई। कोई जीवन सा ने हेलो मारे तो बेर कोई बात हो। बड़े से बड़े, वाह बगदाराम जी वाह। ए भवानी आया वो आया कोई। आहा। जीवणा जी री पोळो, जीवणा जी री रे पोळो। आवे ने हेलो ई मारियो। ए बीरा मारा खोलो ई थारोड़ी। अये आगळ ने कोई पोळो। अये आगळ ने कोई पोळो। जगदम्बा आया रे पामणा। ए बीरा मारा धूपी रे देवा कोई सेवा ई म्हे ई करां। ए भाईड़ा लागो ई लागो, म्हे तो माता जी रे ई पावो, अणा जगदम्बा रे ई पावो, अरो दे बेगई आवीजो। बोले आई मात की जय हो। उण टेम भवानी मतो करने हालिया। हालिया। आया जीवन री पोळ। पोळ। पोळ में आवे ने हेलो मारियो। हाँ, हाँ। माथे संझिया रो टाइम। अरे भाई। भवानी बामणा आया। भवानी बामणा आया, एक बूढ़ी डोकरी रो रूप करियोड़ो। हाँ, हाँ, देखो तो। अब माताजी ने बेटा आवकारो दियो है। दियो, दियो। और पोळ रे में लाया। लाया। और भवानी ने आज आवकारो देन पोळ में तो लाया। हाँ, हाँ। पण वे बेई लोग लुगाई बोले। मन में विचार करे। भला पधारिया म्हारे पामणा। खमा, खमा। और मोने निंदरा नहीं आय। आय, बात हो रही गलो। वाता करोला जोर री। हाँ, हाँ। ए माजी रेवो नी मारे घरां रे माय। आय, भवानी। एड़ी बात करी है। हाँ, हाँ। तो उण टाइम भवानी वटे रात वासो लेवे। लेवे, लेवे, जीवन चौधरी रेटे। तो अबे जोताराम जी पामणा आवे। हाँ, हाँ। उण टाइम रा पछे खावा पीवा नी तो व्यवस्था करनी पड़े। मम पाणी बनावणो पड़े। बेई लोग लुगाई दुखी, नींद नी आवे। हाँ, हाँ। घर में कोई वे तो वातों ही करे। करे भाई। घर में अन्न रो आको कोनी है। कोनी है। और अन्न रो आको घर में नहीं। आहा। और कोप गयो किरतार। किरतार। भली करी रे सावरा, हे मारा दीन बंधु दीननाथ। अरे भाई। एड़ी बात हुई है। हुई है। तो अबे पसेरो ले। हाँ। और जूना वोरा वेता पहली। हेठ जी। हेठ जी। हाँ, हाँ। जीवन चौधरी उठे जावे। बोणिया री हाट। और बोणिया री हाट जाइने हेलो मारे। अरे भाई। और बेर कोई बात हो। बड़े, बड़े। अरे पछेड़ो लेने रे जीवन आलियो। आयो सेठो वाली रे पोळ। ए मोणो रे भरे ने दीजो बाजी री। मारे घरे आया कोई रे मेहमान। अये मोणो रे भरे ने दीजो बाजी री। अये धूप रे खेवा ने सेवा म्हे ई करां। लागो माताजी रे पाव। यो यारो दे जगदम्बा बेगी आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो उण टेम जीवन वो पचरो लेन वरो रे अठे आयो हेठ जी रे। हेठ जी रे। हेठ जी ने हेलो मारियो। मारियो। मोणो भरने दीजो बाजरी। आहा। घरे आया मारे मेहमान। मेहमान। हाथ जोड़ने जीवन बोलियो। आहा। ए मने उधारो दीजो पण आज। आज। अरे सेठ जी, आहा। मोरे घरे मेहमान आया है। अरे। थोड़ो घणो वे जको उधारो दो। दे दो। तो सेठ जी कोई के, हाँ। थारे दादा रो ही लेणो बाकी। बाकी। थारे पिताजी रो ही बाकी। हाँ। और थारो ही बाकी ने भळे उधार। उधार। तो सेठ जी उण टेम रा जीवन ने यूं के। हाँ, लक्ष्मी भर नींद में हूती है। लक्ष्मी हूती भर नींद में। जो जो। और अबे जागेला नाय। नाय। ए बाजरी रा पड़िया बूमला थारी डोकरी रे लेने जाय। भाई यूं है। अरे। ए बाजरी रा बूमला पड़िया। हाँ। ए लेन जाओ। अरे। जीवन कोई करे बिचारो, वे ही लीधा। लिया। के और विचार कीधो, कोई कोई कण काढ़ो। काढ़ो। और पछे डोकरी ने जिमावो। खीच बणान। तो वे लेन घरे आयो। हाँ, हाँ। माथे होंडी चढ़ाई है। चढ़ाई है। और तोमणी में वे बूमला घालिया। घालिया। अठी माताजी बैठा बैठा देखे। देखे रसना। के बेटो मारो भगत करे तो करे कोई है। हाँ, हाँ। दुखी घणो है। अरे भाई। तो उण टेम भवानी परसो बतावे। बतावे। फिर कोई बात हो। बड़ा, बड़ा। अरे नीची रे उतारो बीरा तोमणी। बणजी मीठोड़ी रे खीर। अरे 32 भोजन 33 हरणा। बणगी मीठोड़ी रे खीर। ए 32 रे भोजन ने 33 हरीणा। अरे नर रे नारी तो भेळा जीमी लो। महीने माताजी रो ई हीर। यो नर रे नारी तो भेळा जीमीजो। महीने माताजी रो ई हीर। यो धूप रे खेवा ने सेवा में ही करा। लागो माताजी रे पाव। ए आरो दे भवानी भेळा आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो जोधाराम जी, अरे। उण टेम भवानी वचन दीदो है। दियो, दियो। नीची उतारो जीवा तोमणी। हाँ, हाँ। बणसी मीठोड़ी खीर। खीर। 32 भोजन 33 हारणा। हारणा बढ़िया। माताजी परचो बतायो। हाँ, हाँ। अब जीवन है। अरे। विचार कीधो। हाँ, हाँ, मन में। के तो माजी बीरोटिया। आहा, के जगाया बीर। के कोई जगाया बीर। अरे भाई। हेता बाजरी रा बूमला। ए बणगी मीठोड़ी खीर। ए वटे बणगी मीठोड़ी खीर। आहा, देखो। एड़ो भवानी रो परचो हुओ। अब माताजी के नर नारी भेळा जीमजो, माय माताजी रो हीर। हीर। पण जोताराम जी बेटो उबनट गियोड़ो, कन्ने भावे खीर। खीर। आंको मोचो आवे। तो जीवन वटे माताजी ने पुकार करी। आहा। बूमला री खीर बणाविए माता। ए भवानी। और भवानी सुणो जीवन री पुकार। आहा। बेटा माधु ने घरे लावजो। ए मैया। थोने लागे कितरी कोई वार। अरे भवानी। ए भवानी। आहा। 12 वर रो बेटो माधु गियोड़ो। उपलट। पाछो लावतो थोने कितरी वार लागे? कोई टाइम नी लागे। तो बे हाँ, हाँ। उण टाइम भवानी कोई तो आपरे 32-52 वीरों ने बुलावे। बुलावे। और माधु रे लारे मेले तो फेर कोई बात हो। बड़े से बड़े देखो तो। अरे 52 वीरों ने देवी मेलिया। आहा। आया पाटण रे माई। ए 52 वीरों ने देवी मेलिया। अच्छा। आया पाटण रे वो माई। अये माधु रे सूतो रे पाटण शहरी में। अरे वाह राजू जी, द्वारका वाह। आई ढोलक बोले। अच्छा। अरे 84 खाता में परोखी लियो। आहा। लागे नहीं वीरों वालो दाव। आवे। अये 84 खाता में परोखी लियो। अरे लागे नहीं बठे वीरों वालो ही दाव। ए धूप रे खेवों ने सेवा मैं ही करां। आहा। लागों माताजी रे पाव। यो यारो दे भवानी भेळा आवीजो। बोले जगदम्बा मात की। जय। उण टाइम भवानी 52 वीरों ने बुलाया। बुलाया। और भाई माधु री कठे खैर खबर लेने आवो। आवो, पता लगाओ। वे तो हाथी को दीकरा ने भेळो लावो। आहा। 52 वीर बे फरता फरता पाटण शहर में पहुंचिया। पहुंचिया पाटण नगरी में। अब बेटे वीरों रो दाव नी लागे। लागे कोनी। 84 खाता में परोखी लियो। खमे, खमे। बठे नहीं लागे वीरों रो दाव। आवे। वीर भटके ने पाछा आविया। आहा। ए भवानी सुण लो बीरां री बात। बात, माजिया। तो माताजी विचार करियो। आहा। के भाई अबे माधु ने तो मंत्रों रे आधीन दिल्ली पहुंचायो। पुगा दियो। अब लावणो कीकर? आहा। तो भवानी सिंह री असवारी बुलावे। बुलावे सिंह ने। और कोई गढ़ दिल्ली रवाना वे तो फेर कोई बात हो। बड़े बड़े सिंह छड़े ने भवानी जा। ए भवानी सिंह री असवारी छड़ पराई आलिया। ए माताजी आया, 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 आए गढ़ रे दिल्ली रे मायो, भाई गढ़ रे दिलड़ी रे माये, दिलड़ी रा तखती तोड़िया। ए माताजी आई, आई बठे। आ तो पोराई तोने वो नीदे, पोराई तोने वो नीदे, माधु ने बारे लावियो। हे भवानी लायो ही लायो, हे बिलाड़ा रे माये, बिलाड़ा रे माये, अठे मायड़ जोवे बाटड़ी। ए बीरा मारा आज ती थने नहीं केला कोई रे सादी री। ए माधु रे, कर दूं रे थाने। अये देसी रो ई दीवानो, वीरा देसी रो ई दीवानो। ओ अमर परचो ई आपरो। जय जय। ए देवी ए धूपी रे, लेवा कोई सेवा ई म्हे रे करां। आहा। ए बीरा म्हारे लागो ई लागो। माता जी रे। अये माता जी रे पावो, कोई जगदम्बा रे पावो, अरो दे वेगा ई आवीजो। बोले जगदम्बा मात की। जय हो। उण टाइम भवानी सिंह री असवारी कर दिल्ली रे मांय पहुंचिया। पहुंचिया। और दिल्ली रा वटे तख्त तोड़िया। तोड़ दिया। अरे। सिंह चढ़े माजी आविया। आहा। आया दिल्ली रे माय। माय, माय। दिल्ली रा तख्त तोड़िया। आहा। वटे लायो माधु ने बार। अरे, पोरायतां नींद आई गी। उठे पोरायतां ने नींद आई। आहा। माधु ने बारे लायो। लायो। ए बेटा, हालो नी बिलाड़ा माय, मायड़ जोवे वाटड़ी। वाटड़ी। पण वटे वचन दीधो अमर। आहा। सिंह रे होने भवानी बैठावियो। आहे माधु ने। और लायो है बिलाड़ा माय। माय, माय। मायड़ जोवे थारी बाटड़ी। आहे। हे बीरा आवो नी बिलाड़ा माय। माय। बिलाड़े लायो। आहे। अब भवानी वटे है जो वचन दीधो। दिया। आज ती नी केवे थने कोई चौधरी। जय जय। और करूँ थाने देश रो दीवान। दीवान। परचो बतायो देवी जोर रो। आहा। हे बीरा नगर बिलाड़ा my. My, my. एड़ा एड़ा भवानी रा अमर परचा है। अरे। तो अबे जीवन रे ठंडाई पड़ियोड़ी, मोड़ो हाले। आहा, घर बार। घर बार से मोड़ो हाले। अरे। माँ बाप ने ठा परियो रे कोई देवी मोटी है। आहा, भवानी। भवानी म्हारे है जो दीकरा ने लायो। आहा। अरज करो तो ठीक रे। हवे भाई। माताजी ने कियो, माताजी म्हे कीकर करो, घर तो दोरो हाले। आहा। बेटो तो घरे लायो, पण ठंडाई कीकर मटे? लोग मिलवा ने आई। अने लोग बीजा मिलवा ने आई, खर्चो पाणी कठूं करो? आहा। माताजी के तू चिंता मत कर, थोड़ो विश्वास कर। कर मन में। सात भाटा दूधिया लावीजो। जय जय। और जावो नदी रे my. My. हीरा बनावे 1.25 लाख रा। आहा। देवी परचा रो परवाण। परवाण। हात भाटा लाया। आहा। 1.25-1.25 लाख रा वटे हीरा बनाया। बनाया भवानी। अबे वो जीवन कोई करे, हेठ जी रे वटे जावे। आहा। और हेठ जी रे वटे जाइन वो लेणो सुकावणो के। अरे भाई। अब सेठ जी रे वटे जाइन कोई तो हेलो मारे ने बेर कोई बात हो। अरे बबड़े। ए जीवन आयो अणा सेठों री दुकान। ए आवे रे सेठों ने हेलो मारियो। ए जीवन आयो सेठ जी री दुकान। ए आवे रे सेठों ने हेलो ही मारियो। सेठो जूना रे सोपड़ा बारे लावीजो। कर लो मारोड़ो हिसाब। अरे जूना रे सोपड़िया बारे लावीजो। कर लो मारोड़ो हिसाब। ए धूप रे खेवा ने सेवा म्हे ही करा। करा। लागो माताजी रे पाव। ए यारो दे जगदम्बा भेळी आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो उण टेम रा जीवन हेठों ने आवे ने हेलो मारियो। मारियो। सेठ जी, जूना सोपड़िया बारे लावजो। हाँ, हाँ। करो नी मारोड़ो हिसाब। हिसाब। सेठ जी बैठा विचार करियो रे, इतरो जल्दी हिसाब कीकर करावण ने आयो है? कठे उपताळ में नोटरी लागी दिखा। उपताळ में कोई नोटरी लागी कीकर कोई है? हाँ, हाँ। कि भाई थारे हिसाब तो घणो बाकी है। बाकी है। तो वे जको सब सोपड़ा हिसाब करने खोल दो। हाँ, हाँ। सेठ जी के जीवा। अरे भाई। देवा लेवा ने कोई नी है, क्यों मारे है जको तेल बाळे? क्यों टाइम पास करे? तो के बापजी थे लावो तो खरी। हाँ, हाँ। ए कई कई हीरलो सवालां करो। जो, जो। कोनी माया रो पार। पार, पार। 25,000 चुकाया रोकड़ा। आहा। ए वसिया जको पाछा रे लाय। लाय। जोधाराम जी, उण टेम 25,000 रोकड़ा चुकाया। आहा। वसिया जको तो पाछा लावो। अरे भाई। पूरो हिसाब करियो। आहा। अबे। अरे। तो के सा गुड़ रा कट्टा ने घी रा पीपा ने। आहा, सकरी बोरियों। सकरी बोरियों, चावल ने गाडा भर भर ने घरे पहुंचावो। पहुंचावो, बेगा। तो करनो कोई है? आहा। तो के थे घरे पहुंचावो जको बात करो, अठे न्या जीमी। अरे भाई। तो अब सेठ जी वे गाडा भर भर ने वे होमोन रा है जको जीवन रे घरे पहुंचावे। अरे। अब जीवन बठे नगरी वाळां ने हाथ जोड़िया, पंचों ने। आहा। मिलवा ने आया जणों ने। अरे। नगरी में धुओ मत काढ़जो। खमा, खमा। और जीमजो मारोड़े दरबार। दरबार। साधु संतों ने घरे लाविया। अरे। और लाया नगरी रा लोग। लोग देखो। सभी ने घरे लाया। आहा। कि भाई कण खुशी में, तो के मारे माधु दीकरो घरे आयो है। आयो 12 बरू। 12 बरू उण खुशी में। अरे भाई। तो सभी वठे जीमिया है। आहा। और माताजी वठे सभी बात रो ठाट बाट और महल माळिया ने खड़ा किया। कर दिया। अब जीवन री लुगाई बैठी बैठी अबे मन में थोड़ो देखो इतरो वे जणे लालच तो वई जाए। अभिमान आया। अभिमान तो वई जाए। आहा। तो अब जीवन री लुगाई कोई तो वठे माताजी ने थोड़ो तोनो मावे। बोले। और बेर कोई बात। अरे भाई। अरे थूके ने बिगाड़ो कोई आंगणो, सगा मिलवा ने आई। अरे थूके ने बिगाड़ो म्हारो आंगणो, सगा मिलवा ने आई। अरे कोई तो सासू रे बणाया विया। आहे, कोई परण्या री माय। कोई मारे परण्या री माय। ए कोई रे हौजी तो वणे आविया। अच्छा। अच्छा। अरे सीधा रे पोळो में जाई बैठी जो। आयो मन में अभिमान। हे वटऊ भवानी पराया लिया। हे हल मारी जगदम्बा माई। हे धूप रे खेवो ने सेवा में ही करा। लागो माताजी रे पाव। हे आरो दे जगदम्बा भेळी आवीजो। बोले आई मात की। जय हो। तो राम जी केवे। अरे। मन में अभिमान आयो। आयो। थूके ने वगारो मारो आंगणो। आंगणो। अरे सगा मिलवा ने आई। आई, भूंडा लागे मारो। मारो भूंडो लागे। हाँ, हाँ। तो बे भवानी वठूं रवाना वे। हो गया। क्योंकि मन में थोड़ो वे तो खरी। हाँ, हाँ। वटाऊ माजी परा हालिया। खमा, खमा। और हाली जगदम्बे my. My. भाग संपत ने साथे हेरिया। हाँ, हाँ। और हेरी वा लक्ष्मी कोई माय। माय। देखो। भाग संपत लक्ष्मी ने हेर ने रवाना होया। हो गया भवानी। अठी जीवन ने ठा पड़े। हाँ, हाँ। कि और एड़ी कोई बात हुई? कोई बात पड़ी है? क्योंकि कड़वा बोल तो वंठा वेण तो लागे ही जाए। लागे भाई। तो जीवन जाए ने है जो पगे लागो माताजी ने। हाँ, हाँ। ए माजी यूं काई करो? अरे भाई। पाछा हालो। हालो घरे। तो भवानी उण टेम रा काई कहे? हाँ, हाँ। कि भाई यूं मैं घरे नी हालो। हालो कोनी। के को? अरे भाई। तो कहण बिलाड़ा रे मोय मारो मंदिरियो बणावणो पड़े। पड़े मिंदर। मिंदर बणावे तो भाई रे मैं हालो, नीतर नी हालो। नी हालो। बिलाड़े मिंदर मारो बणावजे। जय जय। और नहीं बैठो ओरो रे my. My. Makrana ती पत्थर लावियो। आहा। वठे मंदिर दियो बणाय। आहा। भवानी रो मंदिर बणायो बिलाड़ा में, आज भी लोग लुगाई आवे। आवे। मालवो मेवाड़ सब आवे। आवे भाई। बिलाड़े देवळा री स्थापना करी है। आहा। भादवा सुदी बीज ने पालना करे। करे भाई। और दिवला रे माथे आज भी जोताराम जी उठे केसर पड़े। पड़े भाई, पड़े भवानी रे। डोरा बंदी वठे बणाविया माँ। आहा। और साखा दीनी है जोर। जोर। केसर पड़े देवी रे देवळे। आहा। वठे मधुरा बोले कोई मोर। मोर, मोर। आज भी वठे भवानी रा परचा पड़े। पड़े भाई। और कई भगत वठे बिलाड़े आवे। आवे, लाखों लोग यात्री आवे। लाखों लोग माँ भवानी रे को कोई तो लाड गोड करे, बेर कोई बात। अरे। ए बीरा मारे हालो ई हालो, बिलाड़ा रे माये, बिलाड़ा रे माये, मेलो रे भवानी रो आवियो। ए भाईड़ा, हालो रे, हालो कोई बिलाड़ा रे माये, बिलाड़ा रे माये, मेलो रे माताजी रो आवियो। हाँ भाग्यशालियों, आज री जो रिकॉर्डिंग है, रायका म्यूजिक खिमेल, उणां री तरफ थी हो रही है। और उणने मांय रिदम सेक्शन रो हाथ दे भाई राजन द्वारका जोधपुर। अरे। और मटकी रे मांय राहुल जी द्वारका जोधपुर। संगरी रे मांय भाई गोलू। अरे गोलू। ए देवी ए ढोली रे, गाड़ा थारे नौपति बाजीता। ए माजीसा ढोली रे, नंगाड़ा रे नौपति बाजीता। ए भवानी बाजी बाजे, झालरा री वो जणकारो, झालरा की जणकारो, मेलो रे माताजी रो आवियो। हाँ भाग्यशालियों, इण कथा में निर्देशक और हुकारा हमारे जोताराम जी देवासी खिमेल और निर्माता अशोक जी और विक्रम जी देवासी खिमेल। ए माताजी मेवा ने मिठाया तो सड़े थाने चूरी माँ। ए देवी ए मेवा ने मिठाया थाने चढ़ावई चूरी माँ। ए देवी ए लागो लागो आई जी रही पावो, आई जी रे पावो, माताजी रो मेलो ही आवियो। हाँ, बाकी चालियो। विशेष सहयोग इण कथा रे मांय विशेष सहयोग मोरे मोतीपुरी जी डोंबिवली, मुंबई। और आपने बिलाड़े आई माता री कथा सुणावे बगदाराम बेडल। ए भाईड़ा धूपी रे, सेवा कोई सेवा ई म्हे ई करां। ए बीरा म्हारे लागो ई लागो, है आई जी रे वो पावो, माता जी रे पावो, मेलो रे माजीसा रो आवियो। ए भवानी झीणी झीणी बटे, उंडे कोई रे गुलालो, उंडे कोई रे गुलालो, ए मेलो रे माजीसा रो आवियो। ए बीरा म्हारा कथा रे सुणावो, आ राईका म्यूजिक रे मांय, राईका म्यूजिक रे मांय। आ कथा रे आई जी माती री। बोले आई मात की।